को कोई एक पाखंड है। और वह मान लो, चलो, वैसे इस हिंदू कुणबे जैसा मैं समझता हूं कि कम दिमाग का दुनिया में और नहीं मिलेगा। अगर इसने पूजा ही करनी थी तो कम से कम अपने आळां के कर लेते। अपने आळे भतेरे थे भाई, राम है, कृष्ण है, शिव जी है, हनुमान है, यो हाथी की सूंड आळा गणेश रहा था, इनकी पूजा कर रही थी। लेकिन या पूजने के लिए जावै किसने? सैयद ने। सैयद के ऊपर मूधी मार पड़ी और सैयद पर छोरे मांगे। कितना बावळा देश। लेकिन एक दिन इसने कहा, ये छोरी समझा री, न्यू बोल री, ताई, देखा, यो सैयद जो है ना, बहुत नीच था, यो बहुत कमीना गिरा हुआ आदमी था, और कम से कम तू इसकी पूजा तो ना करे। और एक बात कह रही है, आए सैयद की मारे धोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। ए सैयद की मारे धोक, कोन्या बात पिछाणी। अरे सैयद की मारे धोक, बात पिछाणी। अरे सैयद की मारे धोक, कोन्या बात पिछाणी। सैयद कौन बण्या मेरी बहना? सैयद कौन बना मेरी बहना? तन्ने नहीं इतना सै बेरा। तन्ने नहीं इतना सै बेरा। अणजाणे में जाके ने तन्ने, अणजाणे में जाके नीला कपड़ा जा गेरा, तू क्यों ना रुकती रोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। आयो सैयद की मारे धोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। ओए सैयद की मारे धोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। हिंदू कौम तेरी बर्बादी, हिंदू कौम तेरी बर्बादी। इस सैयद ने करी के ना, इस सैयद ने करी के ना। बहन बेटियों की इज्जत लूटी, बहन बेटियों की इज्जत लूटी। चित कदे बात धरी के ना, चित कदे बात धरी के ना। पत्थर के लगावे जोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। आयो सैयद की मारे धोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। आए सैयद की मारे धोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। अरे यहाँ तक नहीं, और के के जुल्म करे सैयद ने भाई। जिन गऊ मार के म्हारी खाई, गऊ मार के म्हारी खाई। उड़े प्रसाद चढ़ावे सै तू, उड़े प्रसाद चढ़ावे सै तू। तेरे बालक मारे, ओ, तेरे बालक, छोटे छोटे बालक भी सैयद ने, तेरे बालक इन्हें मार के ठोकर, तेरे बालक इन्हें मार के ठोकर। फिर उस पे जोत लगावे सै तू, उस पे जोत लगावे सै। तेरी उड़े झड़े सै टोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। तेरी उड़े झड़े सै टोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। ए सैयद की मारे धोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। ए सैयद की मारे धोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। ए सैयद की मारे धोक, तन्ने कोन्या बात पिछाणी। हैं? तो पेड़ में पाणी डालना सही है, और पेड़ की जड़ में रसगुल्ले गेरना, ये के है? क्यों बच्चों? गलत। देखो, ये बच्चे कह रहे हैं, मैं बड़ों से इसलिए नहीं पूछ रहा, बड़े तो डरदे न्यू भी कह सै कदे कुछ बिगड़ जा म्हारा, पर बच्चे नहीं डरते, बच्चे कह रहे जी गलत है। यहां लोग पेड़ों के अंदर पानी डालते हैं, सही बात है। अच्छा, छोटे बच्चे होते हैं, उनको भाई चड्डी पहनाते हैं, उनके लंगोट बांधे हैं। आजकल तो एक और सिस्टम सा चाल पड़्या, वो इसा लपेट दे माए छड़्या जावै बाळक के सब कुछ। इब तो बदलण तै डर है, पहला तो पोतड़े बदल्या करदी, इब तो 3 दिन खातर बांध दिया चौगरदे बस। डायपर बोलना उसमें, डायपर है तो उसमें सड़ांद उठ रही, बाळक भी बीमार हो गया। तो इब खैर दूसरी बात है, तो बच्चों को ये कपड़ा पहनाना सही बात है, ठीक है ना बच्चों? लंगोट, कच्छा, चड्डी पहनाना सही बात है ना? सही बात है। और पेड़ के लंगोट बांधना गलत। हाँ, अच्छा, लोगों ने पेड़ के लंगोट, आप सड़क पे चले जाओ, लीले लीले कपड़े ठा ठा के, वो कठड़े ही दाब के गेर राखे मुसलमानां के टाइम के, हमारे बड्यां ने मारे थे वे, मजार बना रखी उनकी। उन पर तो कपड़े ठा के लीले लीले पेड़ां के बांध राखे। माँ भाई क्यां तै बांध राखे? बड़ा बहम था वो। एक ने सुनाया, बोल्या जी एक वो था, बाळक कोनी होए थे, बोल्या भाई न्यू कर, हरिद्वार में फलाणा पेड़ है, उसके वो कलावा बांध दिया, बाळक हो जाएंगे। वो कलावा बांध का भगवान की इसी मेहर फिरी, 12 बाळक हो गए लगातार। ओ महात्मा जी से जिसते पूछ्या था, वो 12 साल पाछे, 14 साल पाछे आया, राम राम करी, कितने बाळक खेलना है, किसके हैं? फलाणे के हैं। वो उसकी लुगाई थी, बोल्या जी किसके हैं बाळक? बोल्या जी म्हारे हैं 10-12। बोल्या तेरा घर आळा कित है? बोल्या जी वो नाला खोलण जा रहा है, वो कलावा बांध्या था ना, उसने खोलण जा रहा है। तो लोगों के अंदर ये भ्रांति फैला रखी है, अंधविश्वास। छोटी छोटी चीजें हैं, लेकिन इनके ऊपर ध्यान देना पड़ेगा भाई। गांव के अंदर पुराने अनपढ़ जरूर होया करते थे, लेकिन उन अनपढ़ बूढ़ों का अनुभव था। लेकिन आज का पढ़्या लिख्या इतना अपने आप को पढ़्या लिखा ग्रेजुएट मानता है, और अंधविश्वास कितना है वो आप देख लो भाई। तो अभी इस बच्चे ने बताया जी, सैयद के बारे में बताओ। देखो भाई, हम अपने की पूजा करें तो कोई ज्यादा बुराई नहीं है, अपने हैं। राम, कृष्ण, हनुमान, शिव जी, गणेश, दुर्गा, ये अपने हैं। मैं तो एक बात कहा करूं भाई, जब तुमने पूजा करनी है तो कम तै कम अपने तक रह ल्यो, कम तै कम अपने घर में है, अपने हैं। लेकिन अपनों को छोड़ करके दुश्मन की पूजा करना, ईमानदारी से बता दो ज्वारा गांव वालों, यो सैयद हिंदू था कि मुसलमान? क्यों भाई, आ जा, आवाज कुछ नहीं बिगड़ती, आज मेरी गारंटी है। क्यों है? मुसलमान। ये बच्चे कह रहे हैं, इन्हें भी पता, बड़े तो बेरा नहीं क्यां तै डर रहे हैं, ये तो न्यू डर रहे कदे सांझ ने म्हारी म्हैंस दूध नहीं देवे। सैयद कठड़ू है, म्हैंस न पोंसावेगा। क्यों डर रहे हो तुम? हैं? अपने लग रह लो। यो सैयद कौन है? सुनो, सच्चाई छुपाई गई हमारे सामने। ए मेरी बहनों, माताओं, सज्जनों, सैयद मुसलमानों में वो बण्या जब इनका राज था ना, जिस एक मुसलमान ने कम तै कम 100 हिंदू मारे, हिंदुओं की जवान बहू बेटियों की इज्जत लूटी, म्हारे बूढ़े ठोकर मार के पेट के बल चलाए, हमारे छोटे छोटे बच्चे आकाश में उछाल दिए और न्यू नीचे भाला खड़ा कर दिया और वो बच्चों के आर पार हो गया भाला, तड़फा तड़फा करके मारे। फिर म्हारे आळां ने कुछ मार दिए, वो मरे धरती में गाड़ दिए। उसके ऊपर लिख दिया इन्हें शहीद। शहीद ते बिगड़ के यो सैयद बण्या। यो पानीपत में है ना एक कलंदर का पीर, कलंदर पीर। ये हिंदू जावे सारे, मुसलमान कोई नहीं धोखता। सुनो कान खोल करके, ये कैराणे का था मुसलमान, ये कलंदर, और स्पेशल पानीपत में गऊ काटने के लिए आया करता है लोगों, ये गऊ काटने के लिए। उगरा खेड़ी के जाटों ने मार्या था, उगरा खेड़ी गाम के स्यामी। उगरा खेड़ी के चौधरियों ने मार्या था, लठैतों ने, जवान छोर्यां ने, और उसकी मजार बना दी ने, कलंदर पीर। यो पीर मजार ये क्या है? ये उनकी बनी है मजार, जो गांव के बीच में बैठ जा करदे कुर्सी बिछा के, और वो कर लिया करदे जमीन का, धरती का। और मान लो कोई नहीं देण पावै था, न्यू कहा करदे, भाई अपनी जवान बहू बेटी ने भेज दो फिर। वो इज्जत लूट्या करते म्हारी बाण बेटियां की। मैं खुले दिल से कह रहा हूं, कोई मीडिया आला भाई बेशक पहुंचा दो म्हारी बात नै भाई, बस जेल तक जगह नहीं, फांसी तक सजा नहीं, और कर भी के सके हैं ये, हैं? और ये सैयद, सैयद मैंने बताया ये बण्या, पर बड़े दुर्भाग्य की बात है, अब तो कुछ पढ़ी लिखी छूट गई होंगी, अर ना तो भाई सैयद का गीत ब्याह में भी गाया करदी। ब्याह में घुड़चढ़ी होया करदी ना, उस ब्याहले छोरे नै बनड़े नै घोड़ी पे धर के, ना उस पे घोड़ी पे बिठा के, धरणा बिठाणा एक के बात है। आजकल तो धरे जावे हैं, हैं? क्यों बनड़ा पी रह्या, बैठ तो सकता नहीं, धरणा ही पड़ा हो तो। तो खैर, तो उसनै घोड़ी पे बिठा के अर गाम के चुकरते फिरावेंगी। न्यू पल्ला हा मार्या करे छोरी पीछे, न्यू चालो है जणू कमर में कीड़े पड़ रहे इसके न्यू। अर उड़े गीत गावेंगी बावली। पांच पतासे लौंगों का जोड़ा ले सैयद पे जाइयो जी। जिस डाली म्हारा सैयद बैठ्या, वा डाली झुक जाइयो जी। बता के रिश्तेदार लागा अपना भाई हो। क्यों झुके डाली, हैं? ए मेरी बेबे, मेरी माताओ बहनों, ना गाओ इसका गीत। अपने राम का गा ल्यो, अपने कृष्ण का गा ल्यो, हनुमान का गा ल्यो, सीता माता शिव जी का गा ल्यो, इसका ना गाओ। अर जब गाणा पड़ जा फिर न्यू गाओ। क्यूकर? पांच जूते और लट्ठों का जोड़ा ले गाड़े पे जाइयो जी। जिस डाली थारा कक्कड़ बैठ्या, मट्टा मट मंड जाइयो जी। हैं? फिर गाओ तो इन्हें न्यू गाओ, हैं? अर ना तो गाओ ना, क्यों छेड़ो इसने? पड़ा रहने दो इसने। बेरा नी इतना बौला कुणबा रे यो म्हारा हिंदू, इसने कोई क्यूकरे भोका लो, यो न्यू भोकाई में लाग गया। अच्छा, कितने देवता हिंदुओं के, कितने देवता बनाए पौराणिकों ने? 33 करोड़ देवता। कितने देवता? 33 करोड़। हालांकि करोड़ नहीं है, वो कोटि शब्द है, 33 प्रकार के, पर मान लो थोड़ी देर के लिए 33 करोड़ देवी देवता रे म्हारे, उनमें दुख दूर नहीं होए, इन दुश्मनां तै हो जाएंगे दुख दूर, हैं? काढ दो ना कठड़िया ने, ये गेर राखे तुमने लांबे। खतरा, बालक उस तै डरे। ये बाण बेटी उड़े जाके बता, जिन्ना म्हारी बाण बेटियां की इज्जत लूटी, वो पैर बोचण लाग रही उसके जाके, वो चादर चढ़ाण लाग रही है। क्या इससे निकम्मा काम और धरती पे? इसलिए इन बुराइयों से बचो, इन पाखंडों से बचो। इन बातों के कहने पे सात बार हमला हो लिया मेरे ऊपर, सात बार। अर मुसलमानां ने नहीं करया, म्हारल्यां ने करया, हिंदू भाइयां ने। न्यू कह, सैयद की बुराई क्यां तै करे? मखा क्यों, तेरा रिश्तेदार है? तेरा के लगे भाई? राम की बुराई करता हूं तो मेरे तू लठ मार, अगर कृष्ण भगवान की बुराई करता हूं तो मेरी नाड़ तार ले, सीता माता शिव जी की अगर मैं कोई गलत बात कहता हूं तो मेरी टांग काट दे। अरे सैयद म्हारा लागे के है? दुश्मन के बारे में भी नहीं बतावां तुमने, हैं? दुश्मन के बारे में तो बताना पड़ेगा, क्योंकि हमारे आचार्य युग प्रवर्तक ऋषिवर दयानंद जी महाराज ने इन हिंदुओं की आंख खोल दी रे लोगों। उससे पहले तो बेरा नी के के धोखे दे। इनका तो न्यू ए नहीं पता क्यां ने धोखण लाग जा।